ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन एनडीए संसदीय दल के नेता नरेंद्र मोदी अब ले थोरिक देर बाद तीसर बेर प्रधानमंत्री के पद बर लिही शपथ। सूत्र मन ले मिले जानकारी मुताबिक केंद्रीय मंत्रिमंडल म छत्तीसगढ़ ले बिलासपुर सांसद तोखन साहू ला मिल सकत हे जगह। अउ दक्षिण पश्चिम मानसून पहुंचिस प्रदेश के सुकमा म। प्रदेश के कतकोन जगह म प्री मानसून के असर ले गिरे ल लगिस सिटिर साटर पानी। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन एनडीए संसदीय दल के नेता नरेंद्र मोदी अब ले थोरिक देर बाद तीसर बेर प्रधानमंत्री के पद बर शपथ लिही। ए शपथ ग्रहण समारोह राष्ट्रपति भवन म संझा 6 बज के 45 मिनट म शुरू होही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भाजपा के बड़का नेता नरेंद्र मोदी ला प्रधानमंत्री पद के शपथ देवाही। शपथ ग्रहण समारोह म केंद्र सरकार के नवा मंत्रिमंडल के सदस्य मन घलो पद अउ गोपनीयता के शपथ लेही। शपथ ग्रहण समारोह के सोझे प्रसारण आकाशवाणी केंद्र मन ले करे जाही अउ एकरे सेती आकाशवाणी केंद्र रायपुर ले प्रसारित होवइया प्रादेशिक हिंदी समाचार बुलेटिन के प्रसारण आज संझा 6 बज के 45 मिनट के जगह म रतिहा 8 बज के 30 मिनट ले 8 बज के 45 मिनट तक होही। सूत्र मन ले मिले जानकारी मुताबिक केंद्रीय मंत्रिमंडल म छत्तीसगढ़ ले बिलासपुर सांसद तोखन साहू ला जगह मिल सकत हे। मिले जानबा मुताबिक शपथ ग्रहण के पहिली उंखर तीर प्रधानमंत्री कार्यालय ले फोन आए रिहिस। एखर बाद तोखन साहू प्रधानमंत्री आवास पहुंचिन। किसान परिवार ले अवइया तोखन साहू बछर 2013 म पहिली बेर लोरमी विधानसभा सीट ले विधायक निर्वाचित होए रिहिन। उहें, रमन सिंह सरकार म तोखन साहू ला संसदीय सचिव घलो बनाए गे रिहिस। ए बखत 2024 के लोकसभा चुनाव म तोखन साहू ह कांग्रेस प्रत्याशी देवेंद्र यादव ला करीबन 1,64,000 ले जादा वोट के अंतर ले हराए हे। इही बीच बिलासपुर सांसद तोखन साहू ला भाजपा नेता मन नई दिल्ली स्थित छत्तीसगढ़ भवन म बधाई दीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश म उत्तर प्रदेश के फिरोजाबाद म होए हादसा म छत्तीसगढ़ के घायल मनखे मन ला बने ट्रीटमेंट देवाए खातिर विधायक प्रबोध मिंज के अगुवई म एक ठिन टीम गठित करके लखनऊ पठोए गे हे। टीम म आने विधायक मन समेत आवासीय आयुक्त श्रुति सिंह शामिल हे। मुख्यमंत्री ह बतइन कि हादसा म घायल मन ल जिला संयुक्त चिकित्सालय फिरोजाबाद मेडिकल कॉलेज म भर्ती कराए गे हे। जिला प्रशासन ले गोठबात करके डॉक्टर मन ल उचित देखभाल बर निर्देश दे दे गे हे अउ उच्च अधिकारी मन ल घलो एला लेके जरूरी निर्देश दे गे हे। इहां ए बता दन कि छत्तीसगढ़ ले धार्मिक यात्रा म गे हुए श्रद्धालु मन ले भरे बस ह उत्तर प्रदेश के फिरोजाबाद म आगरा लखनऊ एक्सप्रेस वे म काली पलट गे रिहिस। ए दुर्घटना म जिहां तीन झिन मनखे के मउत हो गे हे, उहें 40 झिन आने मनखे घायल हो गे रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नई दिल्ली म पत्रकार मन ले गोठबात करत किहिन कि राज्य सरकार ह मोदी की गारंटी के सबो मुख्य वायदा मन ल प्राथमिकता ले पूरा करे हे, जेखर सुग्घर परिणाम लोकसभा म हमन ल मिलिस। श्री साय ह किहिन कि विधानसभा चुनाव छत्तीसगढ़ के मतदाता मन मोदी की गारंटी, भारतीय जनता पार्टी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ऊपर विश्वास करिन अउ हमन सरकार बनाएन। ओमन किहिन कि जनता के भरोसा ऊपर खरा उतरत हमन 100 दिन म मोदी के गारंटी के मुख्य वायदा ल पूरा करे हन। मुख्यमंत्री ह नक्सलवाद के मुद्दा ऊपर किहिन कि पाछू भाजपा के शासनकाल म 15 बछर म भाजपा सरकार ह नक्सलवाद के खिलाफ मजबूती ले लड़ाई लड़े रिहिस अउ अब एक घांव फेर भाजपा के सरकार बनिस त केंद्र अउ राज्य के समन्वय ले नक्सलवाद के खिलाफ हमर लड़ाई म अउ तेजी आही। नक्सलवाद प्रभावित क्षेत्र मन म करीबन 25 ले जादा सुरक्षा कैंप बनाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब अउ आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। आदिवासी मन ला आगू बढ़ाए बर आजीवन संघर्ष करइया महान क्रांतिकारी जननायक बिरसा मुंडा के आज पुण्यतिथि हरय। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उनला सुरता करत अपन श्रद्धांजलि अर्पित करिन हे। मुख्यमंत्री ह किहिन हे कि जननायक बिरसा मुंडा आदिवासी चेतना के अगवा नेता म शामिल रिहिन। ओमन आदिवासी मन ला सकेल के जल, जंगल अउ जमीन वाले अधिकार बर आंदोलन चलाए रिहिन। श्री साय ह किहिन कि आदिवासी मन ला उंखर अधिकार देवाना अउ स्वाभिमान के रक्षा करना बिरसा मुंडा जी ला सच्चा श्रद्धांजलि होही। उहें, आज छत्तीसगढ़ी लोक संगीत के पुरोधा स्वर्गीय खुमान साव के पुण्यतिथि घलो हरय। उंखर सुरता करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि खुमान साव ह चंदैनी गोंदा के माध्यम ले छत्तीसगढ़ी लोक कला ला संवारे म अपन पूरा जिनगी लगा दीन। लोक कला के सेवा बर खुमान साव ला राष्ट्रीय स्तर म संगीत नाटक अकादमी पुरस्कार ले घलो सम्मानित करे गे हवय। रायगढ़ जिला म आज होए सड़क दुर्घटना म तीन झिन मनखे के मउत होगे। मिले जानकारी मुताबिक, लैलूंगा थाना क्षेत्र के गोसाईडीह आंगेकेला मोड़ तीर एक ठिन बस ह फटफटी सवार तीन झिन मनखे मन ला अपन चपेट म ले लिस। ए सड़क दुर्घटना म दू झिन मनखे के मउकच म मउत होगे हे। उहें, एक झिन आने जवान लइका ला इलाज खातिर अस्पताल ले जाए गिस, जिहां ओखरो मउत होगे। ए तीनों झिन जवान लइका जशपुर ले रायगढ़ सोज जात रिहिन। बताए जाथे कि मउत होए तीनों जवान लइका मधुबन गांव के रहवइया रिहिन। कांकेर जिला के नरहरपुर वन परिक्षेत्र के चनार गांव म एक ठिन तेंदुआ के हमला ले एक झिन सियनहिन के मउत होगे। बताए जावत हे कि पाछू रतिहा कच्चा मकान के कपाट ल तोड़ के ए तेंदुआ ह 75 बरिस के माईलोगिन ल उठा के लेगे रिहिस, जिहां ले माईलोगिन के लाश राही छाही हालत म घर ले 100 मीटर दूरिहा पहाड़ी ऊपर मिलिस। घटना के जानकारी मिले बाद मउका म वन विभाग के टीम पहुंचिस अउ जांच म जुटे हे। इहां बता दन कि कांकेर जिला के नरहरपुर वन परिक्षेत्र के जंगल भीतरी मवेशी मन ल शिकार बनइया तेंदुआ ह अब बस्ती इलाका म अमा के गंवई के मनखे मन ऊपर घलो हमला करत हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल म अवइया मुदरिया टेसन म तीसर लाइन के कनेक्टिविटी बर प्री एएनआई अउ एएनआई के काम करे जाही। एखरे सेती कोनो-कोनो गाड़ी के अवई जवई प्रभावित रइही। 12 ले 19 जून तक बिलासपुर रीवा बिलासपुर एक्सप्रेस कैंसिल रइही। उहें, 12 ले 20 जून तक बिलासपुर इंदौर बिलासपुर नर्मदा एक्सप्रेस नइ चलही। अइसने 12 ले 20 जून तक बिलासपुर भोपाल बिलासपुर एक्सप्रेस घलो नइ चलय। उहें, जबलपुर अंबिकापुर जबलपुर एक्सप्रेस, नागपुर शहडोल नागपुर एक्सप्रेस, रीवा चिरमिरी रीवा एक्सप्रेस, लखनऊ रईपुर लखनऊ गरीब रथ एक्सप्रेस, सांतरागाछी जबलपुर सांतरागाछी एक्सप्रेस, दुर्ग अजमेर दुर्ग एक्सप्रेस ला घलो कई ठिन डेट म कैंसिल करे गे हे। एखर संगे छै ठिन पैसेंजर स्पेशल ट्रेन घलो नइ चलही। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून प्रदेश के सुकमा म पहुंच गे हे अउ प्रदेश के कतकोन जगह म प्री मानसून के असर ले गिरे ल लागिस हे सिटिर साटर पानी। मौसम विभाग के अनुसार काली 10 जून के एक दू जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म आंधी तूफान के संगे करा घलो गिर सकत हे। गर्मी ल लेके मौसम विभाग ह ए बतइन हे कि प्रदेश म अधिकतम तापमान ह नइ बदलही, फेर काली के बाद ले 13 जून तक तापमान ह मामूली बाढ़ सकत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रईपुर के रेलवे पुलिस ह दू झिन नाबालिग लइका मन ल 12 किलो गांजा के संग गिरफ्तार करे हे। जब्त गांजा के कीमत करीबन 2,40,000 बताए जावत हे। अउ राजधानी रईपुर के पुराना पुलिस मुख्यालय के रोजगार कार्यालय म काली 10 जून के बिहनिया 11 बजे ले रोजगार मेला राखे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन एनडीए संसदीय दल के नेता नरेंद्र मोदी अब ले थोरिक देर बाद तीसर बेर प्रधानमंत्री के पद बर लिही शपथ। सूत्र मन ले मिले जानकारी मुताबिक केंद्रीय मंत्रिमंडल म छत्तीसगढ़ ले बिलासपुर सांसद तोखन साहू ला मिल सकत हे जगह। अउ दक्षिण पश्चिम मानसून पहुंचिस प्रदेश के सुकमा म, प्रदेश के कतकोन जगह म प्री मानसून के असर ले गिरे ल लागिस सिटिर साटर पानी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।